सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। यूपीएससी सिविल सेवा परीक्षा में बिहार के शुभम कुमार टॉप कैलन। कटिहार के रहे वाला शुभम कुमार आईआईटी मुंबई से बीटेक कैलन हल। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी व्हाइट हाउस में अमेरिकी राष्ट्रपति जो बाइडन से कैलन मुलाकात। मुलाकात के बाद रिश्ता के नया अध्याय शुरू हुए। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अमेरिकी राष्ट्रपति जो बाइडेन के भारत आवे के न्योता देलन। चीन के विस्तारवादी नीति पर लगाम लगावे लेल प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जापान के प्रधानमंत्री योशिहिदे सुगा से कैलन द्विपक्षीय वार्ता। बिहार में पंचायत चुनाव के पहला चरण में पड़ल 60% मतदान। सबला बेसी 62.5% मतदान रोहतास में होयल त सबला कम 56.69% मतदान जहानाबाद में पड़ल। अनलॉक 7 के तहत कल माने 26 तारीख से बिहार में सभे स्कूल खुल जाए, साथे साथे सभे आंगनबाड़ी भी खोल देवल जाए। एनडीए लेल 24 सितंबर से 8 अक्टूबर तक लड़की सभे भर सका था फार्म। यूपी में भाजपा के साथे मिलके निषाद पार्टी लड़त चुनाव। मधुबनी बाटा चौक भीर एक्सिस बैंक के कैश वैन से 39.78 लाख रुपया के लूट हो गए। लुटेरा सभे कैश के गार्ड के भी मार डालन। मंगल ग्रह पर एक महीना में 3 बेर भूकंप आयल। स्पेन में भारी बारिश से तबाही मच गेलक। सड़क पर बाढ़ आ गेलक, जेकरा में कार बह गेल। ब्राजील में सरकार के खिलाफ लोग कैलन प्रदर्शन। पेरू में पहाड़ पर से गिरल एगो नीचे कार। सऊदी अरब मनौलक अपन 91वां स्थापना दिवस। गंभीर कोरोना मरीज के इलाज में एंटीबॉडी के इस्तेमाल के मंजूरी WHO देलक है। यूपीएससी में गया के कोंच थाना के चिचौरा गांव के कनिष्ठ के भेटायल 43वां रैंक। कनिष्ठ विट्स पिलानी से इलेक्ट्रॉनिक कम्युनिकेशन में कैलन हल बीटेक। शेरघाटी पत्थलकट्टी भी एगो अनियंत्रित ट्रक 3 आदमी के कुचल देल, जकरा से मौत हो गया। उ तीनों में पति पत्नी और उनका बूढ़ी माय शामिल हलन। पहिलका चरण में खिजर सराय में 68% त बेलागंज में 66% मतदाता कैलन अपन मत के प्रयोग। गया कॉलेज के छात्र विशाल राज के राष्ट्रपति कैलन सम्मानित। और अब कुछ खेल के समाचार। Chennai Super Kings Royal Challengers Bengaluru के आईपीएल के एगो मैच में 6 विकेट से हरा देलक। ऑस्ट्रेलियाई महिला टीम भारतीय महिला टीम के दूसर का वनडे मैच में हरा के सीरीज पर कब्जा जमा लेलक। ऑस्ट्रेलिया के बल्लेबाज बेथ मूनी बनौलन नवाद शतक। फ्रांसीसी लीग मैच में दर्शक कैलन हुड़दंग। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि बंगाल के खाड़ी के ऊपरे बन रहा कम दबाव के चलते 1-2 दिन में भारी बारिश हो सका है। अपने सभे से निहोरा, कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते, दिन में 3-4 बेर निमन से हाथ साबुन से धोते। जब उम्र 18 बच्चर से ऊपरे है तब कोरोना के वैक्सीन जरूर लेते। चली चलित अपने सभे के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।